बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु जो असांजो लेक्चर जेको एरर डिटेक्शन जे बारे में आहे, जंहिंमें असां कुझु सेंटेंसिस आहिनि जिन मां असां मिस्टेक्स फाइंड कंदासीं ऐं असां इहो बि सिखंदासीं त सेंटेंसिस मां एरर्स जेके आहिनि उहे कीअं फाइंड कजनि। एंड दिस इज़ लेक्चर नंबर 4 ऑफ एरर डिटेक्शन। सो अगरि तव्हां ॿिया टे लेक्चर्स न ॾिठा आहिनि त उहे बि ॾिसी वठो त जीअं तव्हांखे वधीक कॉन्सेप्ट जेके आहिनि उहे क्लियर थियनि। उन्हनि जी लिंक डिस्क्रिप्शन में ॾिनल आहे। सेंटेंस नंबर 1 आहे नन ऑफ द पिक्चर्स इज़ वर्थ सीन। हाणे इन में सेंटेंस में मिस्टेक जेका आहे उहा ऑप्शन डी में आहे, छाकाणि त हीअ जेका वर्थ आहे उन सां गॾु हमेशह वर्ब इंग फॉर्म यूज़ थींदो आहे, यानी कि प्रेज़ेंट पार्टिसिपल। त नन ऑफ द पिक्चर्स इज़ वर्थ सीइंग थींदो, SEEING। सो सी सां इंग फॉर्म यूज़ थींदो। सेकेंड सेंटेंस आहे a space is the lost frontier for the man to conquer। हिन सेंटेंस में मिस्टेक ऑप्शन ए में आहे, एरर जेका आहे उहा ऑप्शन ए में आहे, छाकाणि त स्पेस माना खिला, ऐं खिला अनकाउंटेबल आहे। अनकाउंटेबल या एब्स्ट्रैक्ट्स नाउन जे लाइ असां आर्टिकल यूज़ न कंदा आहियूं, हिते अ या एन जो इस्तेमालु न थींदो। जस्ट ईअं थींदो स्पेस इज़ द लास्ट फ्रंटियर फॉर द मैन टू कंकर। सेंटेंस नंबर 3 some people born with an extra little finger। हाणे हिन सेंटेंस में एरर जेका आहे उहा यूज़ ऑफ वर्ब में आहे, यानी कि ऑप्शन बी में ग़लती आहे, छाकाणि त सम पीपल और बॉर्न थींदो आहे, सिर्फ़ु बॉर्न न हूंदो आहे। ऐं असां मोस्टली हीअ वरी ग़लती कंदा आहियूं त डाए खे लिखंदा आहियूं इज़ डाइड या वाज़ डाइड। सो डाए सां हेल्पिंग वर्ब यूज़ न थींदो, ही वॉज़ डाइड न थींदो, ही डाइड ओनली। एंड बर्थ जेको आहे या बॉर्न त वॉज़ बॉर्न या इज़ बॉर्न थींदो, सिर्फ़ु बॉर्न न थींदो। सो ही वॉज़ बॉर्न इन कराची एंड ही डाइड इन कराची, इहे सही थींदो। ही वॉज़ डाइड इन कराची ग़लति थींदो। शी हैज़ लेस बिस्किट्स देन मी। इन सेंटेंस में एरर ऑप्शन बी में आहे, छाकाणि त लेस असां इस्तेमालु कंदा आहियूं अनकाउंटेबल जे लाइ। सो शी हैज़ लेस मिल्क, शी हैज़ लेस वाटर देन मी, ईअं चई सघूं था। बिस्किट्स काउंटेबल आहिनि ऐं काउंटेबल जे लाइ असां फ्यूअर इस्तेमालु कंदासीं, शी हैज़ फ्यूअर बिस्किट्स देन मी। सो काउंटेबल जे लाइ फ्यू इस्तेमालु कंदा आहियूं ऐं अनकाउंटेबल जे लाइ लिटिल। त हिते असां लिटिल या लेस इस्तेमालु नथा करे सघूं, फ्यू इस्तेमालु कंदासीं, हिते कंपेरेटिव लॻंदो फ्यू जो फ्यूअर। 5 कराची इज़ फर्दर देन आई थॉट। हाणे ही FURTHER ऐं FARTHER में फ़र्क़ु आहे। FARTHER जो मतिलबु हूंदो आहे वधीक परे, त कराची वधीक परे आहे, ऐं FURTHER फर्दर जी माना हूंदी आहे इन एडिशन टू दैट, उन खां अलावा। सो कराची इज़ फर्दर न फार्दर देन आई थॉट, करेक्शन हिन में थींदी। नंबर 6 ईच स्टूडेंट शुड बी गिवन देयर रिज़ल्ट्स। हाणे जॾहिं बि यादि करे छॾींदासीं ईच ऐं एवरी, इहे ॿई डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउंस आहिनि। जॾहिं बि ईच ऐं एवरी हूंदो कंहिं सेंटेंस में, त असां हिते जेको ही पॉज़ेसिव एडजेक्टिव यूज़ कंदासीं उहो देयर न हिज़ यूज़ कंदासीं। सो ईच स्टूडेंट शुड बी गिवन हिज़ रिज़ल्ट्स, एरर ऑप्शन डी में आहे। सेंटेंस नंबर 7 वर्क इज़ ऑफन मेयर इन यूनिट्स कॉल्ड फुट बाउंड। हिते एरर जेका आहे उहा यूज़ ऑफ वर्ब में आहे, छाकाणि त हीअ सेंटेंस स्पेसिफाइस आहे, त वर्क इज़ मेयर्ड थींदो आहे, वर्ब थर्ड फॉर्म यूज़ थींदी। सो वर्क इज़ ऑफन मेयर्ड इन, हिते हिकिड़ो वर्ड मिसिंग थियो आहे, इन यूनिट्स कॉल्ड फुट बाउंड्स। सो हिते वर्ब थर्ड फॉर्म यूज़ थींदो, ऐं पैसिव में हमेशह वर्ब थर्ड फॉर्म यूज़ थींदो। नंबर नेक्स्ट आई विश आई वॉज द किंग ऑफ दिस कंट्री एंड मेड इट प्रोग्रेसिव। हाणे हिते हीअ स्ट्रक्चर यादि करे छॾणी आहे, त आई विश दैट, वुड दैट, ओनली इफ़ और इफ़ ओनली, इहे हूंदा त हमेशह हिते या पास्ट फॉर्म लॻंदो वर्ब जो या वर लॻंदो, वॉज कॾहिं बि यूज़ न थींदो। सो आई विश आई वर अ किंग ऑफ दिस कंट्री, एरर ऑप्शन ए में है। एंड द लास्ट सेंटेंस
In today's competitive market, many companies wants to advertise on TV or radio. हिन सेंटेंस में असां पहिरियों त ॾिसूं त सब्जेक्ट कहिड़ो आहे। सब्जेक्ट आहे many companies, यानी कि इहो प्लूरल सब्जेक्ट आहे ऐं प्लूरल सब्जेक्ट हमेशह प्लूरल वर्ब खणंदो आहे, पर हिते असां सिंगुलर वर्ब यूज़ कयो आहे, तंहिंजे करे एरर ऑप्शन सी में आहे। In today's competitive market, many companies want to advertise on TV or radio. So हिते want यूज़ थींदो, singular verb use न थींदो, plural verb use थींदो। So this was our today's lecture about error detection. Hope कि तव्हां जेको आहे sentences मां errors find करण सिखिया हूंदा। इन खां वधीक कुछ practices exercises भी असां solve कंदासीं in the next video lectures. So see you in the next video.